नमस्ते प्रणाम। तो सभी भोजपुरी श्रोता के गोड़ छुके गोड़ लागत तनी। आज हम बात करे वाला बानी मल्टी स्टार विजय चौहान के गाना के बारे में। बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बड़न। जौन गाना आइल बा सारे गामा हम भोजपुरी पर। जौन एल्बम के नाम बा करे लच लच। कि जब से कमरिया कैल टच करे लच लच। तो भाई लोग तोरा लोगन के ई गाना कैसन लगल हो आशा ने विश्वास करता नहीं। विजय चौहान के अगर फैन होगलो तो तोहरा लोगन के ई गाना बहुत ही अच्छा लागल हो। अगर ई गाना पूरा सुने का चाहता रहो तो यूट्यूब पर जाके सर्च कर लो करे लच लच सारे गामा हम भोजपुरी पर। ई गाना के रिलीज कर देहल गइल बा। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी तू लो जाके ई गाना पूरा सुन सकता रहो। अगर ई गाना के बात करी वीडियो के तो बहुत ही जबरदस्त वीडियो क्वालिटी बा भाई लोग। हम ऐसा ही नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और तोहरा लोग से भोजपुरी भाषा में बतावत रहनी। तो कमेंट करके बताओ लो भाई लोग तू लो हमार वीडियो कहाँ से देखता रहो। अगर विजय चौहान के सपोर्ट करे के चाहता रहो तो कमेंट बॉक्स में कमेंट कर लो। तो रउआ सबसे ई गाना के पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना इल सारे गामा हम भोजपुरी पर। जौन एल्बम के नाम बा करे लच लच। गाना के गईले बड़ा विजय चौहान और साथ में शिल्पी राज और एमे काम कैले बड़ी सुनीता सिंह और विजय चौहान साथ में। और म्यूजिक दिले बानी विकी वॉक्स जी। और ई गाना के लिखले बानी अविनाश प्रताप सिंह और डायरेक्टर बानी रवि पंडित जी। तो भाई लोग अगर हमारा बारे में तू लोग नहीं खलो जाना तो हम बता देता नहीं। हम शायर माइन नारायण निराला आप सबके छोट भाई ऐसा ही नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और तोहरा लिंक से बतावत रहनी। तो यहीं पर अपना वीडियो के समाप्त करत तनी। जय बिहार जय भोजपुरी समाज। तो भाई लोग फिर मिलेम कल अगला वीडियो में।